संगवारी मन के स्वागत हे हमर सीजी ब्लॉग में। ये मेर इसने टाइम पास बैठे हन, काबर मोर मोबाइल में रिचार्ज नहीं है, तो बेचारा मन मेर वाईफाई ले हव। ये दे, एक झन बल्लू। मन फ्री फायर खेलत हे, हमन टाइम पास में बैठे हैं। का यूट्यूब से जुड़े रहूं करके ना ये वीडियो बनात हूँ। हाँ, अभी ज़्यादा कुछ एंटरटेनमेंट नहीं हो सके, इसने पीढ़ी पीढ़ी वाला होही। मैं बाल कटाए संगवारी हो, कैसे दिखत हूँ बताहू। तोला देखा रे, ये कटवाए, मैं कटवाए, उसको घलो कटवा दे। छपरी कटिंग। हमरो रे छपरी कटिंग आ साइड ले, ए साइड देख, ए साइड ले कोरवा रहे हैं, तो ए साइड ज्यादा चढ़ गई ना, तो एक साइड कोरवा हवे दे, मतलब दोनों साइड ले, ए साइड इसे मांग ले कहूँ कि ना, ए साइड ले कटवा रहे हैं, ए साइड ज्यादा चढ़ गई है, तो ए साइड भी निकल गई। चुप कर बे कुत्ते। ए साइड ले निकाले हम। कैसे दिखत हूँ बताओ कमेंट बॉक्स। अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। बॉक्स में कमेंट तो करो नहीं कोनो। तो मन दिन भर, दिन भर, दिन भर फ्री फायर, चुप कर बे कुत्ते। फ्री फायर, फ्री फायर, माँ कसम। एकरो में मोबाइल नहीं है, नहीं क्यों खेलती? दिन भर यू खेलती। ए राजू! फ्री फायर खेलते हैं, मन बैठे मैं वज्जू। बक मत ना, गाली वाली मत दे हमें। ए, गाली मत दे मेरे ऑडियो में, नहीं तो स्ट्राइक कर दी। ए, अरे। हमन हन अभी मंदिर में। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। ये नवरात्रि के बाद के हरे, देख, सीन है दे। वो पीछू में है तेन हरे। ये नहीं। ये है। ये देख। अभी मैं बैठे नहीं इसने टाइम पास। वो देखा छपरी मन। ये देख छपरी मन से वाईफाई लेत हूँ। हाय गाइस। हाय बोल दे, हाय। वो दे उठरा रे राजू। ज्यादातर ये मन हमार फैने के एक प्रकार। फैने हमर। वीडियो देखे पंखा। काहे नहीं देखा, सब्सक्राइब कर दे। हमार बीच में एक झन चुतिया आ गे। सबले बड़े वाले करिया। बे फिल्टर रुकी दे। ये चुतिया है, बड़े चुतिया। हम जाना था सब। और ठीक है। फेयर एंड लवली ला, एकर बर फेयर एंड लवली ला। चुंदी पटाए बर सब चुंदी कटवा। अभी सही में हम करिया रे, इनके नाम गोरा हो। फिल्टर लगा, फिल्टर। मछली खा था। हमन पूरा आदिवासी है, देख। यार मछली। मछली भून के खावा था। छपरी में भूंजी से। पूरा आदिवासी। दिखा, दिखाओ रे। कैसा कैसा आदमी है, मछली भूंज के खा रहा है। बने से दिखा रे। खत्म। बे लो बे, कुछ नहीं बे, पानी डोला बे, बे, पानी का होई? धर रे, धर उठान दे। मछरी पार्टी चलत हे यहाँ। गिराट रे पूरा मन है। आज अरे मंगलवार, तो मंगलवार के हमन नहीं खावन। देख भाई, भाई, खावा के। दिखा, देख, बोल, दिखा। ये दे मछली खाते हैं बड़े वाले। इधर देख, मछली खावत। अब क्या गोरिया दिखत मोबाइल में? कैसा लगा मेरा मजाक? रियल में नहीं है, रियल में नहीं है। ओला देख, पूरा पाउडर में नुबक गे। गमछा फेंक ना बे, जा। खुश तो मेरी इस मन में। मछली। लोग ऐसे हम लोग कभी मछली खाते हैं। हमारे बीच जुड़ चुके हैं भुंजी गेमर, राजू छपरी। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। हाँ, रेंचो। रेंचो, साइलेंसर। और ये है डीसी। मोटो गेमर। ये मोटो गेमर, मोटो गेमर। अज्जू आई। अज्जू उर्फ कोंदा। अज्जू उर्फ कोंदा। देख लेना रे। ये, अबे हिलथे रे, ज्यादा मरे। चले अपन पर चपलू थे। चुचरी गेमर। चुचरी गेमर। एक महीना। तो संगवारी हो, बात कुछ ऐसे है। अभी कोनो करिया है। अभी ना कोनो डहर जाय ल नहीं मिलत हे, तो गाँव में बनात हन। और उतना खास अभी घूमे फिरे वाला वीडियो नहीं बनत हवय। बात कुछ ऐसे है, एखर ऊपर खास है। अभी इसने में एडजस्ट करे लगही आप मन ला, देखो। ज्यादा झन देखे नहीं वीडियो ला। 80-85। बस इसने बैठे बैठे बनाथन गाँव में। गाँव में, गाँव जाहूँ ना तो दूसरा गाँव जाहूँ ना तो बनाहूँ। दिखलाहूँ अपन ला, आप मन ला। हाँ। अभी इही में काम चलाय लगही आप मन ला, देख, इसने देखू एला। ठलहा बैठे। ठलहा बैठे हन, कुछ काम तो नहीं है, वीडियो तो बना लेथन कि बनाथन। हमन हा बाकी झन हा फ्री फायर खेलत हे। ये दे, हमन ये चार झन, तीन झन बैठे हन इसने, चार पाँच झन, पाँच छह झन, सात झन, आठ झन। इसने पूरा एमन है ना, मतलब का कहिथे यार ओला? बेरोजगार। बेरोजगार। हाँ, बेरोजगार। बेरोजगार हरन। कोनो दे दू एमन ला नाली वाली साफ करे काम। एक झन गोबर चूसत हे। फ्री फायर खेल के भुइयां उठाए हे। और देख सकता हो, यूआईडी कोई खेलना भी तो हमरे सन आजू। रुक, कोई आईडी देखा। बम्पर ऑफर देथन एक मैच का। बोल ना बे, बोल ना रे। रुक ना दे, बोले नहीं। बम्पर ऑफर देथस एक मैच में। 1 रुपया। एमन सब फ्री फायर के खिलाड़ी हरे, इसने लोकल वाला हरे, ज्यादा प्रोफेशनल नो है। 24 घंटा ले नो है, 2 घंटा ले नो। बस हटा ना था। बात करूँ मैं संगवारी मन से। जाना बात करवा का। लाइक कर दूँ और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बुलडॉग नस्ल के कुत्ते की आवाज। मत ना, ऑडियंस मन थोड़ा से चमक जी, भूकत का भूकत ही। बोल ना बे, क्या बोल ना बे। का बोलूं तो संगवारी अगर जिंदगी में गोरा ना तो फेर हमरा भी लगाना पड़ेगा। हाँ, मैं तो आज रे सैलून में गए रहा, पूरा लीपा पोती करवाए हैं मैं। ओला बोले, फायदा निकली था। ओला बोले हाँ, कुछ भी एक्सपेरिमेंट कर दे भाई, घिस घास के थोड़ा गोरा कर दे के। ज्यादा नहीं, थोड़ा से। थोड़ा से। अबे चमकत हूँ मैं आज। कैसे? पता नहीं मैं इतना खूबसूरत लगता हूँ, क्या बोलूं। मीम डाल डाल के बनाबो ना। हाँ। है ना? हमारे भी अज्जू। अज्जू का कटिंग। अबे अज्जू। अज्जू, भाई। ओ, माँ कसम, कैसे? यहाँ पे जाना है। कैसे? ओ भाई, ये रे 12 गिरी दुकान। गुटखा सुटखा लावत हवय। मैं सब, हमन नहीं खान गुटखा, वो इसने बीड़ी बीड़ी वाला मंगा रही। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए बाय। टाटा। वीडियो बने लगही तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बाय बाय, गुड बाय, खत्म, टाटा, बाय बाय। ये रे खान बाबा। खान बाबा हमारे बीच पधार चुके हैं, खान बाबा, ब्लॉग के एंडिंग में। ब्लॉग चालू है। चलना तो भी जाग बनाबो। बस हो गए। ये मेरे बनाता है। लेन पे बोलू।